जय दाता री, जय माता जी री सा। आज माँ बाप रे माथे दो लाइन कहूला कि थारा माँ बाप कोई मोबाइल नी है जो थे अपडेट पो करावोला के नवो वर्जन पो आवेला माय। थारा माँ बाप ना कोई घर है जो थे रिनोवेशन पो करावोला, नवो पो वणेला। थारा माँ बाप जेड़ा है वेड़े ज रेवा रा है। एक उम्र विया रे पसे वे बच्चों वाली हरकतों करे। वणों ने थारे सारा री जरूरत वे। थाने परण्या रे पसे वे खाणो खाता वे तो वणों रो खाणो हाथ धोता वे, कन्ने कनती खवीजतो नी वे, वणों रो खाणो थाली ती नीचे पड़े, जणे वण बेटा री वोल्डियो ने वणों ने री आवे। बेटा ने फोन करे, मोती पो कईला के थारा बापा खाई रिया, खावा रो ढंग डारो नी है, नीचे ढोरे, मारे अलग रहणो, वी रहणो, ए चीजों बंद करो, कोई मतलब नी है अणमें। थारो ज पति जण टेम 2-2.5 साल, 2-2.5 महीनो रो हेतो के, वण टेम एज माँ बाप वणने पेलो निवालो खवाड़ियो तो नी, वण टेम अणीज बेटे मुंडा मेंती फांसो बारे काढ़ियो तो ने कपड़ा खड़ लिया था। हेंगो ने ठा वेला नेनको बचपन में खावा रो जणे फांसी उल्टी करे वो। तो थे ओ कीकण भूल सको कि जण माँ बाप रे वजह थी थारो आज घरो धणी थारे कने है, थारो घरो धणी वणियो आज। वे माँ बाप चावता नी तो वण टेम रे वो मुंडा मेंती जणा अटवाड़ो फांसो बारे काढ़ियो वणने 2.5 साल, 1.5 साल, 1.5 महीने रे सोरे, वण टेम रे वणो गलो दबा हकता। पण नी दबायो। भाई, एक औलाद है ने माँ बाप पण औलाद रे वास्ते कई दर दर ती ठोकरो खादो वे, के मंदिर है क्या वेला जणे जेने भगवान रो प्रसाद मलियो है। ने आज वे ज औलाद माँ बाप ने ठोकर ठोकर ने बारे काढ़े रिया, नो वणने खावारो दे माँ बाप ने। अरे औलाद रे माथे धिक्कार है। जीवणो ही थारे कोई दुनिया में नी रे बरोबर है। समझ जाओ तो बहुत अच्छी बात है। जय माता जी री।